राम राम संगवारी। तो आज शाम के शुरुआत होथे नोनो अउ उमंग के झगड़ा के साथ। फिर उमंग के बुआ उमंग ला पूछत रहिस हे कि कइसे हांका पारथे उमंग, हमर गांव कोतवाल हा करके। तो उमंग हांका पार के बतात रहिस। उमंग ला बोलिस हे कि भाई मैं तोला जना गण मन सुनात हूँ, लेकिन उमंग के ध्यान हा तो ओकर खउवा डहार रहिस हे, अउ अपन खउवा में इतना मगन रहिस हे कि नोनो के जना गण मन ल भी नहीं सुनिस। अउ नोनो ह ओकर खउवा ल मांगे के बहुत कोशिश करिस, लेकिन उमंग ह नोनो ला देवत नहीं रहिस हे कि बोलिस, "मोर बर ले हे त मैं एके झन खाहूँ, तोला नहीं देंव," करके। नोनो के स्कूल में अभी 26 जनवरी के तैयारी चलत हे, त नोनो ह 26 जनवरी के तैयारी घर में घलो दिन भर नाच नाच के, नाच नाच के करत रथे। अउ उमंग ला सिखावत रहिस हे कि चल भाई, मैं तोला गाना गाए बर सिखात हूँ, डांस करे बर सिखात हूँ, लेकिन उमंग तो अपन काम में मगन रहिस हे, ओला खाली खउवा के पड़े रहिस हे। नोनो के तैयारी इतना जोर शोर से हावे कि ओकर गाना समझ नहीं आथे कि कौन सा गाना गावत हे और डांस कौन से गाना में करने वाला है। तो वो गाना के डांस ला हम दिखावत आप मन ला 26 जनवरी के दिन कि नोनो कौन सा गाना में नाचने वाला है। फिर उमंग ला अचानक याद आइस कि हमला सुबह बर पानी भरना है नहाए बर, तो उमंग हा अपन चल दिस नहानी खोली में और सुबह बर पानी गरम करे के तैयारी करे के चालू कर दिस। तो ओकर पापा बोलत रहिस हे कि अभी पानी मत भर, ठंडी लग जाही, सर्दी हो जाही, तो फिर गड़बड़ हो जाही। लेकिन उमंग कहाँ मानने वाला रहिस हे, उमंग अपन पापा ल बोलत रहिस हे, "ते कर ले जा, मोला पानी भरन दे," करके। फिर ओकर पापा बोलत रहिस हे कि "उमंग चला, तोर कछुआ ल दिखाबे संगवारी मन ला।" तो फिर उमंग बोलिस हे, "दू ठन कछुआ हे, जा ते जाके दिखा दे," बोल के। लेकिन उमंग आए बर तैयार नहीं रहिस हे। तो आगे उमंग की जुबानी सुनो कि उमंग का बोलथे। हाँ। अच्छा, कौन पकड़ता है? तो बर्तन धोगे क्या आप तो? हाँ? तो पूरा पानी को तो फेंक रहा है बेटा। चाचा डांटेंगे तो? क्यों? कहाँ है चाचा? कहाँ जाओ? कते रहन जाओ बेटा? काबा? वाह यार। तो सुन ना ता, पूरा भर गे बाल्टी ह? कतना में भरी? कौन हा? कौन हा? सुन ना, चलो ना दिखाना ना कछुआ को। आ तो दिखा कछुआ को। कहाँ है कछुआ, दिखाएगा क्या? कहाँ? खुशी? कछुआ को दिखाओ बोल रहा हूँ। एक बार और दिखाओ ना, कहाँ पर है? कहाँ है आप? एक बार और दिखाओ। वो तो देख तो, डॉगी आवाज लगा रहा है बेटा। उमंग। क्या कर रहे हो? ठंड नहीं लग रहा है आपको? ठंड नहीं लग रहा है? ठंड लगेगा तो? और लग जाएगा तो? ओ, कैसे कर रहे हो पूरा? आंख में पानी घुस रहा है आपके तो। घुस रहा है। क्या साबुन से नहाते हो आप? तो सुबह ब्रश नहीं करते क्या? वो तो शैम्पू है क्या? साबुन कहाँ है? ब्रश कौन सा करते हो आप? काकर ब्रश रे? कहाँ है बता तो। वहाँ पूरा जी, उमंग ला तो कैसे ठंडा ठंडा नहीं लगा था? अब कैसे कपड़ा नहीं पहने इसको बेटा? आज कहाँ गया था बता तो। काकर यहाँ? कहाँ? सरपदा? हाँ। तो का खाया सुबह? अउ? लाडू। कौन कौन खाइसे? मम्मी, मैं, पापा। और? और माँ। अउ का कर दिसे? मत ना, मत पीना, सर्दी पकड़ ली था। हाथ धो दो। हैं? हाथ जरा। चल तो बतावे बेटा, ते कते कते कन कछुआ रखथस अउ कते कन टीवी देखथस, आ तो चला बतावे, आ। आ ना, तो साइकिल ला कते कन रखथस, बतावे, आ तो। हाँ, चल। तो साइकिल ला कहाँ रखथस? ए, कछुआ, सुन ना, अउ तो टीवी कते करे, चल तो दिखावे। तो टीवी चल तो आ। टीवी, टीवी। आ ना। सुन ना, पूरा सर्दी पकड़ ली।